विचार करा. तर संत लोक के, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पाय पाटी. हा, हा. या परी उत्तम भेटी नाही रचिले. वा, वा. सोने सरीक जीवन मळोच, एन वाया कोनी गमायरो, वाया कोनी घालेरो. हो रे. अचानक घडो आसो मोको. रमेश भाऊ बासू पवार येने समुती 21 रुपया बहुमान मळो। याबद्दल धन्यवाद। हा, राम जाधव कार्ला येने समुती 21 रुपया बहुमान मळो, याबद्दल धन्यवाद। विष्णू भाऊ पारखेडीवाळो येने समुती 21 रुपया बहुमान मळो, याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। अचानक आवगे छा। अचानक। अचानक घडो आसो मोको, करू भक्ती नाम रस चाको। चाको। ये सोय आयुष्य कटेवाळो छेनी। छेनी, छेनी। पण भक्ती को करणो लागियो? हा, पूरा। भक्ति भक्ति क्या कहते? भक्ति में तो मोका है। हाँ, धोखा है। अन धोको ही छ। अच्छा, अच्छा, अच्छा। कारण जते ताई आचरण कोनी उतरेवाळो आपण। हा, तो धोको वेवाळो। धोको वेवाळो छ। हा। संतोनी ऊ के, काय के? आचरण वंदनम सद्गुरु सेवा जते ताई पायवाळो छेनी। छेनी, छेनी। ओते ताई ये देह उद्धार वेवाळो छेनी। हो नी। एक भजन, हा, करतानी केर छ, थोडसेक वेळ छ, आपण काही केर छ। हा, हा। आता ये भजन आता थांबूचू। हा। मळो जन्म सफल करजो। संसार सागर तरजो रे मळो जन्म। हा। मळो जन्म सफल करजो। भीमा भाऊ पवार, ये भाऊ सामुती देऊळगाव, ये सामुती 51 रुपया मळे, याबद्दल धन्यवाद। काय केर छ? रामदास भाऊ? हा, हमारा ईसाईकडे वाळो रामदास महाराज, ये भाऊ सामुती, हमारे गुरु बंधू सारखो छू। ये भाऊ सामुती 51 रुपया मळे, याबद्दल धन्यवाद। काय कच की हरी नाम सुमर नर पायो जलम ई मळेवाळो छेनी। पण करतानी वरी केर छ की लक्ष 84 फेरा परे छा, लटकन मानवे राय छा, पुन्हा आव छा, कोनी कळेनी। करतानी मळो जन्म कसे करता आयो ये मानवेर माई। आता निलभिया तू करवाची काई। ए नित हरियो भजन करजो। हमारे विजय भाऊ चव्हाण बोरवणी, हमारा संसार सागर तरजो। 51 रुपया बहुमान मळो। हा, वनिताबाई राठोड, ये हमारी डोकरी छोरी, येने सामुती 101 रुपया बहुमान मळो, याबद्दल धन्यवाद। हा, हमारे जयसिंग भाऊ चव्हाण, येने सामुती 21 रुपया बहुमान मळो, याबद्दल धन्यवाद। माझी अक्षर। हा, भास्कर भाऊ ठाकरे, येने सामुती 101 रुपया बहुमान मळो, याबद्दल धन्यवाद। बी एम राठोड, भावी सरपंच, ये सामुती 51 रुपया बहुमान मळो, याबद्दल धन्यवाद। देवीचंद पवार, रंगलाल राठोड, ये भाऊ सामुती 51 रुपया मळे, याबद्दल धन्यवाद। हा, हमार सुभाष भाऊ पवार, ये सामुती 51 रुपया मळे, याबद्दल धन्यवाद। करतानी केर छ की ई जन्म मळेवाळो छेनी, ये जन्म सारू काही काही करा। संत लोक करा रे बाबा, हरीचे साधन, करणीचे करू नये। हा, विनोद भाऊ चव्हाण, करवणी चिलकरी, येने सामुती 21 रुपया मळे, याबद्दल धन्यवाद। करतानी केर छ, कसे करता आयो ये मानव। अध्यक्ष साहेब हमार भास्कर ढाले साहेब। हा, हा। ये समुती 101 रुपया बहुमान मळो। येर बद्दल धन्यवाद। चूक वेता करतानी केच। कसे करता आयो मानवेर माई, हाताने करोची काई। इथं हरीरो भजन करतो। इथं तर करावे हरीचे चिंतन। जन करणीचे करू नये। वेळ बदल मेरी मत करो, तर पिसाला कोण लागेल? आता मग 5 मिनिट भजन बोलू। बंद कोणी बोलेल सर? 5 मिनिट। संदीप आला सरपंच। 5 मिनिट उभे राहायचं फक्त। येने समुती 101 रुपया मळे बद्दल धन्यवाद। करतानी केच। तेथे जगणे राई धनभूमी रे। मन रची सावधानी छूटो पसारो। येथे धारुया विचार करो। संसार सागर। जन्म सफल करो। मार भतीजो तुळजाराम नाईक शिरला, येने समुती 51 रुपया मळे, येर बद्दल धन्यवाद। चिठी पर हमार जुनो जिलकरी देवसंध्या, येने समुती 21 रुपया मळे, येर बद्दल धन्यवाद। इनाम के दोन इनाम। मेहरबानी करतानी भजन आताच पण भजनच वेगो। चालू विषय पर। करतानी। राठोड जमाई, डोकरी जमाई, ये समुती 101 रुपया। यशोदाबाई राठोड छोरी, ये समुती 101 रुपया। वैभव गजानन राठोड, शिरला नेमाने, ये समुती 11 रुपया। हा, तो मेहरबानी करतानी पवार कचेरी जर व्यो, तो उचाले ध्यान देता, भजनेर समाप्ती आते वेगी। करतानी एकच कडवं बोलतानी समाप्ती करू छू। बाया तारो जोर रे।